होही कहूँ जनम दूसरइया, होही कहूँ जनम दूसरइया, अरे हो, बन जातेंव छत्तीसगढ़िया, बन जातेंव छत्तीसगढ़िया। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हे 12 जून 2021, अउ आज हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध लोक गायक दाऊ मंदरस जी सम्मान से सम्मानित, अउ माटी के महिमा लोक कला मंच उमाशंकर मानस मंडली के मुख्य गायक श्री कुलेश्वर ताम्रकार जी के आज जन्मदिन हे, अउ बड़ धूमधाम से आज उखर निज निवास दुरुग में जो है जन्मदिन मनाए जात हे। मानस मंडली परिवार की ओर से समस्त कलाकार मन यहाँ इकट्ठा हुए हे अउ बढ़िया धूमधाम से उखर जन्मदिन मनात हे। तो ये अवसर पे आज हमन ह विशेष रूप से आज सकलाए हन सबो झन अउ उखर जन्मदिन ला मनात हन। त आज गोठ बात करथन हमन ह ताम्रकार जी से अउ जानथन कि उखर जो है ये इतना उम्र के जो है कला संस्कृति के जो लिए जो समर्पित करे हे छत्तीसगढ़ी माटी के लिए, का अनुभव हे, कैसे देखथे, ओकर बारे में हमन चर्चा करबो। सबले पहली आप मन ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई हे बाबूजी, आप मन ला। धन्यवाद, धन्यवाद। जम्मो सुनइया देखइया हमर शुभचिंतक ला दिल से आभार हे संगवारी हो। जी, आप मन कतेक बछर के हो गे हो? ये मोर उमर के 63वां पार हो गे संगवारी हो। अब ये डहार भगवान की मर्जी, आगे कहाँ तक चलथे। अउ जब तक चलही तब तक कला पर समर्पित जीवन हे संगवारी हो। छत्तीसगढ़ के कला संस्कृति के लिए आप मन पूरा आधा उमर अपन समर्पित कर दे, अउ बोली भाखा जो आप मन के जो हमन गीत संगीत ला काफ़ी समय से सुनत देखत आत हन, कैसे अनुभव रहिस हे, थोड़ा आप मन हमर दर्शक मन से साझा कर दे थोड़ा से। मैं एक साधारण परिवार से जुड़े हूँ अउ मोर पिताजी पुलिस में रहिन हे अउ मोर घर परिवार घलो एक बहुत सात्विक हे। मोर घर परिवार, पत्नी, बाल गोपाल, बच्चा मन के सहयोग रहिस हे, माता पिता के सहयोग रहिस हे। आए के बाद यदि मोर बेटी बेटा मन भी मोर काम में सहयोग करथे, हालांकि मंच में नहीं गाए बजाए, मगर इखर उत्साह अउ इखर मोरो उत्साह ल बढ़ाए बर इखर मन के योगदान ही रथे घर परिवार के। जी, जी। हाँ, अउ यहाँ तक जीवन यापन करे हूँ, एक निर्झर झरना की तरह, एक पानी की तरह जीवन बनाए हैं, तो एक सब ल पल्लवित अउ सुख सोहत रहे, यही आशा विश्वास करत हे लोक कला में समर्पित जीवन हे संगवारी। जी। तो आज जन्मदिन के उपलक्ष्य में हमर दर्शक संगवारी मन ला दू लाइन आप मन गीत सुना देते हो, एकाध ठो आप मन के जो पसंदीदा होही आप मन के गाए हुए। ये तो बहुत भाग्यवान हन, कथे ना, ईश्वर अंश जीव अविनाशी। ये तो हमर कृत्य, ये हमर कृत्य मन ही जिंदा रही, हम भले नहीं रबो। परछाई की तरह आज कोरोना काल में जो हाहाकार मचे, बहुत अच्छा अच्छा संगवारी मन हमर निकली, कलाकार, लेखक, रचनाकार, ऐसे ऐसे, जेमन संवेदना के दू ठन आंसू भी नहीं बहा सकेन, न कोनो ल कांधा दे सकेन। ऐसे हाहाकारी में कोरोना काल जो अभी हमर चलत हे, अउ हमरे सावधानी के साथ से जाही भी, हमला लड़ना भी हे, सावधान भी रहना हे। यही चाहथन भी, जनता जनार्दन से भी दिशा निर्देशित हो कि ये जीवन अब नव युग के नव सर्जन के साथ, नव जीवन ले एक नवा रूप के साथ हम देखन अउ जागन, यही आशा विश्वास हे संगवारी हो। तो दू लाइन एकाध ठो गीत आप मन के। अब बड़े भाग्य हे मोर के कथों ना, यदि छत्तीसगढ़ महतारी के कोरा जनम धरे हों, तो अउ कोनो कथे होही जनम, तो निसंदेह ही धरती में जनम लेना चाहूँ, तेकर बर जरूर दू लाइन बोलना चाहूँ। होही कहूँ जनम दूसरइया, होही कहूँ जनम दूसरइया, अरे हो, बन जातेंव छत्तीसगढ़िया, बन जातेंव छत्तीसगढ़िया। रहटा गीत गावे सबद लिखे नागर, पखरा के पूजा होथे एक मन के आगर। नीर बने लोहा काच लोइहा, नीर बने लोहा काच लोइहा, अरे हो, बन जातेंव छत्तीसगढ़िया। होही कहूँ जनम दूसरइया, अरे हो, बन जातेंव मैं नंगरिया, बन जातेंव छत्तीसगढ़िया, बन जातेंव मैं नंगरिया। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद सर। माँ जी, आप मन हा कैसे लगथे आप मन ला, हमर बाबूजी के जन्मदिन मनाथन तो कैसे लगथे आप मन ला, अउ इखर मन सन आप मन के जो दाम्पत्य जीवन में अपन आए के बाद कैसे आप मन के जीवन में बदलाव आए हे? बहुत सुंदर लगथे, बहुत खुश हूँ मैं ये जीवन से। का कहना चाहो बाबूजी ला आप मन, मैं हमर चैनल के माध्यम से? धन्यवाद देना चाहत हूँ। जी। सब जन्म में मिले यही मन, यही मन मानत हूँ। क्या बात है। तो संगवारी हो, हमर बीच में उमा शंकर मानस मंडली के जो है मुख्य संचालक सुरेश निर्मलकर जी है। निर्मलकर जी, आप मन का कहना चाहू जन्मदिन के उपलक्ष्य में? मोर पास तो शब्द नहीं है कि आज हमारे भैया कुलेश्वर ताम्रकार जब से मोर मंडली में जुड़े हैं, एक नया नया मोला कार्यक्रम मिलत जाथे, नया नया उत्साह मिलत जाथे। पहली बार ये जो हमर ताम्रकार भैया जुड़े हैं, तब ये जो पहली बार ऐसा महोत्सव हुआ, समझो, जन्मोत्सव में हमर मानस मंडली के माध्यम से, ये भैया जी के देन है। एक बार जोरदार ताली बजा दो। एकर ले बढ़ के का खुशी मिलही। और मोर मंडली के मन सब सहयोग देथे। जी बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद सर। हमर बीच में अउ मंडली के साथी कलाकार मन हे, का कहना चाहू आप मन भैया, आप मन कुछ बोलना चाहू? आज कुलेश्वर काका जी के जन्मदिन के बधाई देवत हन, शुभ शुभकामना है। बस यही हमर से दुआ है कि भगवान ला अच्छा रखे। धन्यवाद। कुलेश्वर काका ला प्रणाम है अउ हैप्पी बर्थडे है। कुलेश्वर काका ला प्रणाम है। छत्तीसगढ़ के लोक गायक भीष्म पितामह जी की जय हो। काका जी से तो मैं 20 साल से जुड़े हूँ। काका जी आज भी मोला ऐसे नहीं लगे कि आज 63 साल के हो गए, मोर उमर ओला अउ लग जाए। बाबूजी ला जन्मदिन के बहुत बहुत शुभकामनाएं। अगर हमर लोक कलाकारी में और हमर जो मानस मंच चलत है ना, तो में यदि हमन ओकर कोई वृक्ष के डार शाखा रन, तो हमर जड़ हमर काका जी हरे, और सदा भगवान से दुआ है हमरो उमर लग जाए और काका के छाँव में सदा हमन सब फलत फूलत रहा। धन्यवाद। काका जी ला जन्मदिन के हार्दिक हार्दिक बधाई। और मैं चाहूँ कि मोर उमर घलो काका ला लग जाए, और जो कुछ मैं अतना दिन में सीखे हूँ ओकर संग में, अउ चाहत हूँ कि पूरा उमर तक मैं सीखत रहूँ ओकर संग में। धन्यवाद। तो संगवारी हो, अभी हमन अब हमर बाबूजी के जन्मदिन मनाथन, बट बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। नमामि विघ्नेश्वर पाद पकल। बोलो दुर्गा मैया की जय। स्वामी की जय। आज बहुत बढ़िया जन्मदिन के खुशी में हमर काका जी हमेशा और दीर्घायु हो, हम सबके उमर ओकर जीवन में प्राप्त हो और सदा अंतिम समय तक के हमर मन के ओकर साथ संगे जुड़े रहे, यही आशीर्वाद के साथ और यही कामना के साथ हम बर्थडे के बधाई देवत हन काका जी ला। और आइए, पहली तिलक ये उमा शंकर मानस मंडली की ओर से। बोलो कुलेश्वर काका की जय। Hello, hello, hello. आप हैं मोर मितान चैनल के भाई साहब, हमारे काका जी का स्वागत करते हैं।